जय श्री कृष्णा, राधे राधे। तो मैं आपने जेठ मास री कहानी सुनाऊं। भाई जेठ नावा, बैसाख दियां नावे, काती नावे, तो जेठ नावे नी तो उण पीछे फल हल होवे। तो मैं आपने जेठ री बात सुनाऊं। तो हमें जेठ लागी तो आप भी नाईजो और आ कहानी सुनजो सा, नित नियम करजो तो भगवान आपां रा अन्न धन रा भंडार भरी और मनोकामना पूरी करे। तो लो सा सुनो। एक गांव रे मायने एक सेठ रेवे, एक सेठ रेवे जन उने तीन बेटा रेवे। तीन बेटा होवे जन आपरे काई करे भाई, तीनों ही बेटा रेवे जको नौकरियां तो है कोनी, किसान आदमी रेवे जको घरो ही खेत बावे, अन घरो ही काम करे। जन दो भाई काई करे, आपरे घरे बैठा रेवे, अन कोई एड़ो बारे मायरो काम होवे जको करे। अन छोटके भाई ने काई के भाई थू जा खेत में, सब काम थू संभाल के। तो वो लाई हेणो रेवे, हुदो रेवे, जन के भाई की कोनी, मारो मोटो भाई है, अन कह दियो तो मैं कर लेऊँ के। वा घर में काई करे भाई, दो तीन बींदणी आवे, जना मोटोड़ी जेठाणी है जो बींदणी देराणी कनु काम करावे। सब घर में है जो भाई पू बइंदा सब काम करनो है जो के भाई थू कर, वो ही काम थू कर। तो वा देराणी होचे भाई की कोनी, मोटा भाभी जी मन बुलावे, आज मारे हाऊ रे ठोड़ है तो मैं कर लूँ, की फर्क नी पड़े के। थाकूं तो हूँ कोनी, थोड़ो करूँ तो ही धंधो करनो, हलो करूँ तो ही करनो। वा यूं करन आपरे जो वा धंधो करे, वे आपरे बैठी रेवे। वा यूं करता करता एक दिन काई करेगा, आपरे एक डोकरी आई। डोकरी आई जना आपरे बा डोकरी है जो मोटोड़ी जेठाणी उठे गी। पहली रस्ता में मोटोड़ी जेठाणी घर आवे जन बा कियो भाई कोई भगवान रूप के भाई कोई रूप में भगवान कोई रूप में आ सके अपन घरे। वा बा गी मोटोड़ी जेठाणी घरे न के भाई आडो बजायो के कुण है मां सा, के कुण है रे? जन के मैं हूँ बेटा, आडो खोल। के थे कुण हो? जन के आडो तो खोल। के आडो खोलियो न के बेटा मने आज भूख घणी लागी हो, मैं फिरती फिरती आई हूँ, जो मने रोटी जिमाई दे के। तो के बा सा, मैं तो रोटी है जकी जीम लिया, मारा टाबरिया जीम लिया, रोटी तो मां इत्ती ज करी के बत्ती ज है के, हमें तो रोटी है कोनी के। वा यूं कर ना दे दी बा, ना दे दी तो कियो मारे पाड़े मोटोड़ी मारे नैनकी जेठाणी रे उठ जाओ के। वा उठ गई है के वाई वाई बात की के भाई हमें टाबरिया जीमिया है, जूठिया मां सा, हमें तो रोटी बत्ती ज है, हमें तो मां पाछे शाम रा बणावा के, रोटी बणावा ही कोनी के। के वा ठीक है बेटा। वा उठू है जको निकल गई, निकली न के जाओ मारे देराणी रे धकला फाड़ उठ जाओ के। वा देराणी उठ गई न आडो बजायो न के बेटा कुण है रे? जन के मां सा कुण? जन के मैं हूँ बेटा, आडो खोल। वा आडो खोलियो न के हाँ आओ मां सा, आओ मां सा, यूं राजी वी न करी न मांई लेगी घर में हाथ पकड़ न के आओ मां सा, थे कड़नो आया। आज मारे ही बूढ़ा मायत हो, मारे तो बूढ़ा मायत आज गया परा न यूं करन बा राजी वी। राजी वी न बिछावणो करियो न बेणी उने न आपरे है जको पाणी पायो लोटो भरन। जन के बेटा पाणी तो मैं पी लियो, पण मने भूख घणी लागी है, जो मने रोटी जिमाई दे। के हाँ मां सा, जरूर जिमाऊँ, क्यों नी जिमाऊँ के, मैं तो अब निवड़ी ज हूँ, अन मैं जीमती रोटी, जो मारा वाली रोटी है, जो थाने जिमाई दे, थे जीम लो। के वाह बेटा, वा रोटी जीम परी न आशीर्वाद दी, के वाह बेटा, जा थने भगवान मारो पेट भरियो, थारो भगवान घणा हारो पेट भरजो, एन अन्न धन रा भंडार भरजो, थार कदी कोई बात री कमी नी आवे, थार मन खुलो जका धन खुलो रेवे के, घणो ही धन माल आई के। वा यूं कर मा डोकरी रो केवणो रियो न, उन एकदम मन अलोप रेगी बा तो, ओ तो कोई भगवान रूप हो, अलोप रेगी न के आपरे देराणी जेठाणी आई, जेठाणी आई जन के पूछ्यो के भाई थू है जको ये डोकरी आई रोटी जिमाई? जन के हाँ। के थने काई केन गी? के भाई मने केन गी के भाई थारे घर में घणा ही अन्न धन रा भंडार भरीजी, थारी मनोकामना पूरी हुई। एन थू है जो हमें काले जेठ लागी, जो उन जेठ रो महीनो थू नाईजे, तो थारे भगवान घणो ही के मनोकामना पूरी हुई। जेठ नावे जन काई करनो भाई, सुबह बेगी उठजे, बेगी उठन बड़ला पीपल हींचे, बड़ला पीपल हींचन पछे काई करजे, उठ आवे के जन भाई कोई तीरो आवे, जेठ रो महीनो में घणा ही तीरा आवे कोई, जन उठ बेई जाजे एक घड़ो भर परो, जका आवे जका ने पाणी पाईजे, जका आवे जका ने पाणी पाईजे के। के वा ठीक है। जन उन जेठाणी ने कह दियो भाई मने यूं केन गिया के। जन वे देराणी जेठाणी के भाई मैं ही आलूं काल बेगी बूट बड़ला पीपल हींचने के। के भाई आलो कनी। जना बाई आड़नू घड़ो लेन निकले, वे जेठाणी दोनों घड़ो लेन निकले। जना आपरे बाद दो मोटोड़ी जेठाणी जावे जो आपरे हड़ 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 बड़ला पीपल हींच देन उठ बैठी, थोड़ी बैठी के दो एक आया जका ने पाणी पायो न पछे वा तो आपरे उठ परी पाणी ढोल नीचो न घरा आईगी। घर आइन वा दूजोड़ी जेठाणी जो बा ई गी न के आपरे बड़ला पेंपल हींचन थोड़ी दूर बैठी रही, कोई आयो कोनी जित बा आपरे पाणी कूड भरी घरां आयगी मारग माथे। बा यूं कर परो न बा देराणी है जो काई करे, आपरे बढ़िया है जो भांडो मांज लेगी। एन उठ बड़ला पेंपली हींचिया, एन भगवान नो आरधा करी, प्रणाम करिया, दिया बत्ती करिया। एन उठूं पाछो घड़ो भर परो न बेगी बड़ला रे तीर माथे, बड़ला रे पाल माथे बेगी न के सब लोग आवे जका पाणी पीन जावे, नैना, मोटा, बूढ़ा, ठाडा सब पाणी पीन जावे। जितो ही वो घड़ो खाली नी हुयो, जितो ही बा घरे नी आई। बा लारला दिन रे मायने वो घड़ो खाली हुयो, जण बा उठूं घरे आई। घरे आई यूं करता करता एक महीनो है जो बार बा आप रफ्तार पकड़ ली, जो रोजीना वो घड़ो भरियोड़ो पाणी पान आवे, वो घड़ो खाली नी हुवे जित बा घरे नी आवे। बा यूं करता करता वे जेठाणियां तो आखिर बा ईज आदत, कणी किनी पावे न किनी नी पावे न मारग मां ढोळन आ जावे। वा सा यूं करता करता महीनो पूरो होगो, महीनो पूरो हुयो न के आपरे है जो काई करे भाई, भगवान आवे, भगवान आवे न के वे शाम रा आप सुबह जावे बड़ला पीपली हींचने, एन शाम रा लान मेले न के आपरे वे घड़ा तीनों ही एक ठोड़ मेले, तीनों ही घड़ा एक ठोड़ मेले न के उन्ने देराणी रे घड़ो तो काई करे भाई, कोरो सिक्का ऊं भरी जावे, हीरा मोती पानो सब भरी जावे। एन मारे जेठाणी रे काई करे भाई, एक जेठाणी ही जो वा दो लोटा पाणी पायो एक दिन, जका रे मायने एक सिक्को निकलियो। दूजे नंबर आली जेठाणी रे है जो एक घड़ो खाली रह गो, उन की नी घड़ा रे मायने। बा यूं कर परो जण सुबह उठी न के देखे न के भाई देराणी रे तो घड़ा रे मायने कीकर आयो के धन न माल न हीरा न मोती न चमचमाट करे। जेठाणी देख्यो न के भाई मारे तो एक सिक्को, जित बा दूजोड़ी देख्यो न के उन्ने तो की नी घड़ा रे मायने खाली पड़ियो। कि भाई जेड़ो करी जेड़ो मिली, बा तो की करती कोनी, आपरे पाणी नीचो कूड़न आ जाती, किनी पावती कोनी, जण कठूं मिले। बा ई उन्नू लड़न ढूकी न के भगवान एकदम विष्णु भगवान प्रगट रिया, प्रगट रिया के भाई क्यों लड़ो ये, इनु लाण भोली डाली आ थारो हेंग राखे, हेंग करे। एन इने आपरे मन रे मायने है भगवान रो जीव है, एन राम राम करे, एन आप धर्म पुण्य करे, थे क्यों लड़ो? जण के बापजी म्हां तीनों ही है जो हाथ जेठ नायो, इने तो घड़ो हीरा मोतियों भरीज गो, मारे तो एक सिक्को आयो। जित बा दूजोड़ी बोली के मारे तो एक ही कोनी आयो। जण के भाई थू जेड़ा करी जेड़ा भरी, वे केवे नी भाई जेड़ो करी जेड़ो दान मेली न जेड़ा करी जेड़ा भरी के अठे दियोड़ो उठ मिले के, बाकी की नी है, सब हाथ करो तो मिले के। वा जण के भाई थू तो काई करती के भाई एक पाणी कूड़ देती बड़ला पीपली में, एक दुआन पाणी पा परी न पाणी कूड़ नीचो न आ जाती घरे। आ दूजोड़ी है जो किनी कोनी पावती न पाणी जमी माथे ढोळ न घरे आ जाती। यूं धर्म कठ पड़िया भाई, भगवान दोरा घणा मिले, भगवान दोरा घणा टूटे, घणो धर्म पुण्य करे जण वे के। आ काई करती बेचारी के सुबह दोपहर ताई है जो भूखी तीरी उठ बड़ला माथे बैठी रहती पीपली माथे, पाळ माथे। एन सबां ने पाणी पावती है, बूढ़ा ने, ठाडा ने, नवा ने, टाबर ने, टूबर ने। थू काई करती के पी लो भाई रे, मैं तो मारे काई रहेगी के पावती कोनी। आ हाथू पाणी पावती सबां ने, जण इन भगवान फल दियो के। जण कियो बापजी माने यूं मत करो, माने फल देवो के, केन की के। जण कियो भाई हमें तो कहिए तो भगवान मिल गया के थाने, टूट गया के, एन आगली साल है जो थे दोनों तीनों एक हीर की जाईजो, आ करे ज्यों ज्यों थे है धर्म पुण्य करजो, एन बड़ला पीपली हींचजो, जो थाने भगवान है जको घणो ही देई के। जण आगली साल है जो आप तीनों ही देराणी जेठाणियां जावे, बड़ला पीपली हींचे, जण बाने है जो तीनां ने एक हीर का भगवान टूटा, एन बां अन्न धन रा भंडार भरीजिया। आ है जेठ मास री कहानी। पर जेठ नावां नी, जण सुबह है जो बड़ला पीपली हींचना, अपन घरे कहानी केवां तो ही बढ़िया, उठ बड़ला पीपली कन केवां तो ही बढ़िया।